सबसे पहली तो वो लइका मन जो, ये जो गीतकार हे, जो कलाकार हे, जो संगीतकार हे, और जतका झन जो यूट्यूब से ओकर से जो जुड़े हुए हे, ये मन ला तो मोला लगत हे एकर दाई ददा ये मन ला, अने पैदेच नहीं करे। भाई, मोर कहे के मतलब संस्कार भी तो होना चाहिए, संस्कार नहीं मिले हे। जे ओला ये समझ में नहीं आते कि मोर दाई भी हे, मोर बहिनी भी हे, अइसन अइसन गीत लिखत हे, अइसन अइसन यूट्यूब से निकालत हे, संगीत देवत हे। ये सबसे बड़े फूहड़ चीज हे। हमर छत्तीसगढ़ में वाचिक परंपरा से भड़ौनी तक के गाए जाथे, जेमा एक प्रकार से आपसी, हाँ, भड़ौनी में ही बोले जाथे, मराठे असली नहीं जाथे। मर्यादा। मर्यादा रहिथे ओमा। ये तो मर्यादा से बाहर हो चुके हे। बहुत बड़े गलत काम होत हे और एकर ऊपर रोक बहुत जरूरी हे। जब तक रोक नहीं लगाएंगे तो ये और आगे बढ़ सकत हे। तो अरे भाई, जब भी कोई, मैं खुदे फिल्मी गीतकार हूँ, तुलसी चौरा गीत लिखे हूँ, मोर करा बाद में भी लोगन मन आइन कि आप गीत लिख दो, साफ बोले हूँ कि मैं फूहड़ गीत नहीं लिख सकूँ। उर्वशी, तुला मालूम हे बात, बिल्कुल, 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 है ना? बिल्कुल सर। साफ बोले हूँ कि मैं फूहड़, एक मिनट, पहले पूरी बात कर लूँ। मैं साफ इनकार कर देंव, मैं यूट्यूब बर नहीं देंव, मैं कहीं बर मैं गीत नहीं देंव। ये सेती कि कम से कम मर्यादा तो रहे। हमन साहित्यकार हन यार, गीतकार हन, कम से कम छत्तीसगढ़ के संस्कृति ला, संस्कार ला तो हमला देना चाहिए। वो रचनाकार हे, ये सब तो टुटपुंजिया टाइप के, पैसा कमा, दारू पियो, नाचो, कुछ करो, ऐसे में नहीं होय भाई। पहली हमर बड़े पुरखा मन ला देखो, हमर सियान मन ला देखो, हमर वो परंपरा ला देखो, बिहाव शादी होय तेला देखो, सारा चीज ला देख करके अगर ददरिया हे, करमा हे, सब ला देखो कि भाई कैसे गीत लिखे जाथे, कैसे शूटिंग होथे, ये सब चीज पे ध्यान नहीं देवत हे, तो ओकर पर एफआईआर होना बिल्कुल आवश्यक हे, जरूरी हे। एफआईआर होही और ओकर बाद जो गति होही वो पुलिस जानही। जी सर, एफआईआर होने के बाद आने वाले समय में जो फिर से ये गलती दोहराए, ओकर बर सख्त ओकर बर भाई प्रशासन काबर हे यार, सरकार काबर हे? ये सरकार के संज्ञान में लाए बर ते करत हन, ओकर आगे आना चाहिए बात। आज पुलिस प्रशासन हे, ओकर सामने हमन खड़े हन, वो ला होश होना चाहिए, जानकारी होना चाहिए, सरकार ला भी जानकारी होना चाहिए, संस्कृति मंत्री ला जानकारी होना चाहिए, ये संस्कृति भार ला संभालत हे, है ना? आज फिल्म बोर्ड बने हे, ओहो ला ध्यान देना चाहिए। कई झन सलाहकार हे, तब तो कहीं जाके कुछ होही। अब हमन आ गए, हम दुरिहा दुरिहा ले आके चिल्लात हन, वो ऐसा में नहीं होय भाई। जब तक के या तो माँ बाप संस्कार नहीं दिए। अब देवार गीत भी पहले गावत जात, गावत रहिन देवार गीत, तो ओकरो में मर्यादा रहिस हे। नहीं, वो बुजुर्ग है ना, वो ओकर करमा ला सुनो हम, देवार गीत के, देवार मन के देवार गीत सुनो, हर जगह मर्यादा हे, एक एक शब्द पे मर्यादा हे। और आज ये मन पूरा बाहर निकलत हे, तो ऐसा नहीं होना चाहिए। एकर ऊपर ध्यान देना बहुत जरूरी हे। अतके कह के मैं अपन वाणी ल विराम दूँ।